सारंगा, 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 सारंगा। संगवारी हो, मोर बेटी नहा धो के तैयार हो गइसे अउ एकदम मस्त दिखत हे। मालिश करवाए बर। जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के मोर नया चैनल नया ब्लॉग म। आशा करत हूँ आप मन भी स्वस्थ होहू और मस्त होहू। संगवारी हो, मोर बेटी स्कूल जा चुके हे और ना जस्ट आज मैगी बना रहे हूँ ओकर टिफिन में, तो मैं सोचा आज मैं भी थोड़ा सा मैगी खा लेत हूँ। तो ये देखा संगवारी हो, मोर नाश्ता ये मैगी हे और ये हर हे, ये मैगी हे संगवारी हो, और ये हर हे एक ठो रोटी। मैगी के साथ रोटी खा के देखिया संगवारी हो, बहुत टेस्टी लगथे, बहुत यम्मी लगथे। एक बार खा के देखिया। तो संगवारी हो, मैं हर नाश्ता करत हूँ, आप मन भी आ जाओ नाश्ता करे ला। एकदम यम्मी बने हे। मोर बेटा टिफिन में मैगी लेके जाहा कहिस, तो आज ओकर बर मैगी बना रहे हूँ। हाँ संगवारी हो, मोर बेटी जस्ट उठिस हे अउ ओकर टेडी बेयर के साथ खेलत हे, हंसत भी हे। अब हंसे के धीरे धीरे चालू कर चुके हे संगवारी हो, एकदम प्यार से हंसथे, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो जब एहर हंसथे तब। अब जात हूँ एकर मालिश वालिश करहा, एकर भी पानी गरम हो चुके हे, एला भी नहला धुला के तैयार करना हे। आज स्पेशल में तो ऐसा कुछ नहीं है संगवारी हो। ये देखो संगवारी हो, मोर बेटी उठ चुके हे, अब जात हूँ एकर मालिश करेला और एकर पानी भी गरम हो चुके हे संगवारी हो, तो एला भी पानी मालिश वालिश करके अब जस्ट नहला धुला के तैयार करहा, ओकर बाद में मिलथों संगवारी हो आप मन से। मोर बेटी एकदम से तैयार हे मालिश करवाए बर ही। संगवारी हो, मालिश करवात करवात कतका एंजॉय करत हे, एकदम मस्त खुश हो हो के मालिश करवावत हे संगवारी हो। ये ह ना मालिश करवाए बर इसने एकदम रोथे कि मोला मालिश कराओ करके, है ना बेटी, है ना लड्डू, है ना बेटी, है ना रे। देखो देखो मालिश करवाए बर कैसे हो जात हे। ये देखा संगवारी हो एकर मालिश। या कतना एंजॉय करके मालिश करवाथे संगवारी हो, एकदम मस्त। ली है। उई, पुगली, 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 पुगली। पुगली, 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 पुगली। ये पुगली, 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 पुगली। पुगली, पुगली, पुगली। पुगली, पुगली, पुगली। संगवारी हो, एकर मालिश हो चुके हे। अब एला 10-15 मिनट बाद में नहला धुला के तैयार करना हे संगवारी हो। फिर थोड़ी देर बाद मैं मिलथों आप मन से। संगवारी हो, मोर बेटी नहा धो के तैयार हो गिसे अउ एकदम मस्त खेलत हे। उई, पुचकी, पुचकी। की? हाँ। पुचकी। तो संगवारी हो, मैं नहा धो के तैयार हो चुके हूँ संगवारी हो। अउ आज का हे ना, कल तीजा हे, तो आज कड़ू भात बनाए बर हे, तो ओकरे बर मैं पति देव ला बोले हूँ कि मोर बर करेला ले आवे। का होथे ना कि हमर छत्तीसगढ़ में तीजा के पहली दिन कड़ू भात खाए जाथे। कड़ू भात के मतलब करेला अउ भात खाए जाथे संगवारी हो। अउ ओला खा कर ही उपवास रहे जाथे। ऐसे मान्यता है कि पार्वती मैया जब उपवास रहिस, तब करेला खा के उपवास चालू करिस हे संगवारी हो, तेकर सेथा। तो संगवारी हो, जस्ट एकर पापा ल बोले हूँ करेला लाए बर, और कुछ कुछ तीजा के सामान भी चढ़ाना है शंकर भगवान में, तो कुछ कुछ सामान भी मंगवाए हूँ संगवारी हो, और सामान आ जाही तो आप मन ला दिखाहूँ का का सामान मंगाए हूँ। और आप मन कैसे कैसे पूजा करथव तीजा के, मोला जरूर बताहू। हमर छत्तीसगढ़ में तो बहुत सारा नियम भी होथे कि तीजा में मइके जाथे ऐसे करके, पर मोर छोटे बेबी हे ना संगवारी हो, तेकर से तो मैं मइके भी नहीं जा सकत हूँ। अब बच्चा लेके, छोटे बच्चा 2 महीना के लेके कहाँ कहाँ जाहूँ? तो ओकरे बाद ना मम्मी बोलत हे कि अभी आना जाना मत कर, त जिहाँ हस वहीं रह ऐसे करके। तेकर सेथा ना मैं हर मइके नहीं जावत हूँ संगवारी हो, मोला भी जाए के बहुत मन करत हे। एक तो बेबी के 9 महीना प्रेगनेंसी के टाइम से मइके नहीं गए हूँ, ओकर बाद अभी होए के बाद भी नहीं जा पात हूँ। तेकर सेथा ना मोला बड़ा इच्छा होथे कि मइके जातेंव करके, पर का करूँ संगवारी हो, समय अउ सिचुएशन ऐसे हे ना, तेकर सेथा मैं मइके नहीं जावत हूँ संगवारी हो। और आप मन कैसे कैसे पूजा करथव, का का भगवान जी ला चढ़ाथव, मोला जरूर बताहू। आए देखो मोर बेटी सो हे आराम से, चिल्लात रहिसे, रोत रहिसे, तो कोरा पाए हूँ तो आराम से सो गिसे। देखा तो संगवारी हो, कतका आराम से सोत हे।